अगे मिला लई ड्राइवर सैया रहा कई हफ्ते गे सखी पंडित जी के कई मोर नामस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नामस्ते अगे माना जोगा मरद मिललई घरवा रहते बसते गे सखी पंडित जी के करिए हम नामस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नामस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते अगे गाड़ी लेके हाईवे पर चला है कस के गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के कई मोर नमस्ते अगे गाड़ी लेके हाईवे पर चला है कस के गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते अगे दान दक्षिण दिए हमें अगुआ के गछते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते राजा राकेश पियावा धरई से दिया प्रयासते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते गे सखी पंडित जी के करिए हम नमस्ते।